हो गए तैयार? हाँ, हो लिया तैयार। रोटी बना दी के? बना दी रोटी। बस तो मेरा टिप्पन पैक कर दे जल्दी से, दुकान में वार हो रही है मने। चले जियो, टिप्पन भी पैक कर दूंगी, पर एक बात कहनी थी आप ते। नू बताओ, या जीजी वालो के होवेगो? जीजी वाला के मतलब? हाँ, मतलब वो नौकरी वाली बात। अच्छा, वो नौकरी वाला, उस खातर बाबू हांडा फेरी कर तो रहा है, पर मन्ने ना लागता या बात बनेगी। क्यों? क्यों ना बना बात? अरे जब बटेऊ एक्सपायर होया, जब वो ड्यूटी पर थोड़े था, वो तो और किते होया है। अर या बात इस केस ने कमजोर बना रही है। तो फिर इसका मतलब जीजी यहीं रहोगी? हाँ, अड़े रहोगी। और इस दुख में कित जाएगी बता? तू घणी चिंता ना कर, अपना काम कर बस। ले, जल्दी टिप्पन पैक कर दे मेरा, जाऊँ मैं, लेट हो गया और तेरी बातां चक्कर में। करूँ। चाबी कित धरी है दुकान की? वा धरी। कौन सी पहरूं इसमें से? अरे, के सोच में पड़ रही है? किमे ना, नू सोचूं, लहंगा लुगड़ी पहरूं कि साड़ी पहरूं। कित जाएगी तड़के तड़क पहर के? कित जाऊंगी, घर ही रहूंगी। कौन सी पहर ली, इसमें सोचण वाली कौन सी बात सै? सोचण वाली बात सै ही, सुथरी सी ड्रेस पहरूंगी ताकि मैं सुथरी लागूं। तू तेरा स्टाम्प मारण बंद कर दे और काम कर ले घर का, घणे काम है। तड़के पहले तू इनका लाग गई, तन्ने नू बेरा मैं ड्यूटी पे जाऊंगा, लेट नहीं हो जाऊंगा? घणे काम है तो घणे लोग भी है घर में, और मेरे तो आंख ना लाग रही इन कामां की। ओहो, मेरा टिप्पन तो तू ही पैक करेगी, अक वो भी और कोई करेगा? हाँ, तो आपका टिफिन में कौन सी देर लगेगी? आप नहा के आओगा, इतने मैं टिफिन पैक कर दूंगी। तो तू तो अन्न ले ही खड़ी है। तो ये तो फिर मैं काल खातर डिसाइड करूँ ना। हैं? तू नू कर, अन्न छोड़ दे, अन मेरा टिप्पन पैक कर दे जल्दी ही। ठीक सै, चलो आप, आऊँ हूँ। हाँ, कहूँ कद लेट कर दे, जल्दी करिए। ठीक सै, कर रही हूँ। जीजी, हटो लो, सब देवर का टिफिन पैक कर दूँ मैं। ये टिप्पन पैक तो मैंने कर दिया। कर दिया? पकड़। इसमें डाल दो। तो जेठ भी जाने का, उनके भी टिप्पन कर दिए पैक मैंने। ले, कर दिया के पैक? भाई, मन्ने बस स्टैंड पर छोड़ दियो, आज म्हारी गाड़ी ना हो कंपनी की। ठीक सै, चाल पड़िए मेरे हाथ। ल्यो। चल पड़े रे। हाँ, जाओ हम। बेटा, वो न्यू कहूँ थी, एक जोड़ी चप्पलां ल्या दी बेबे खातर। ठीक सै माँ, मैं आते आने ल्या दूंगा, हैं? कित सै बेबे? बैठक में सै। माँ, थोड़ा ध्यान रख्या करो बेबे का, ठीक सै? बेटा, मैं तो राखूं सूं, फिर सारी उम्र के मैं बैठी रहूंगी? तम रखोगे ध्यान, थारा ही सहारा सै वा। ठीक सै माँ। ठीक सै, जाओ, हम लेट होण लाग रहे हम। ठीक सै बेटा, याद कर ल्या दी। ठीक। ले बेटी, मेरे भी घाल दे एक रोटी, मैं भी खेत कान जाके आऊंगी। ले आ रही हूँ माँ, चालो। ठीक। कित गए थे? कित ना, गाम में गया था एक बार। फिर सारी हाण क्यों हांड्या करे, भारी देही। अरे काम सिरा गया था, वो रामफल वकील बतावै था एक, तो उस गैल मिलण गया था। उन्होंने कहते कि वो जो केस का सार रहा सै, इन्हें मिटवा देगा। काला कोट्या के भरोसा सै, के बेरा कितने दिन केस चाल जा बावला। भरोसा तो स्याणी करणा ही पड़ेगा। यूं है, यो केस निमट जाएगा, के तो छोरी ने पैसे मिल जाएंगे, के नौकरी मिल जाएगी, और के मैं ना सही छोरी का सहारा लाग जाएगा बस। स्याणा, के काम चालै था पीसा तै अर के काम चालै था नौकरी तै? ये बस सारी उम्र पड़ी छोरी की, क्यूकर काटेगी? मैं तन्ने कहूँ सूं, को बालक देख लेना, इसा इसका मेल मिल ज्या, सिर पै हाथ हो ज्या, अपना टेम टप ज्या, अपनी चिंता भी मिट जाएगी। तू के सोचे स्याणी? मन्ने चिंता कोन्या, सारी बातां के बारे में सोचूं सूं मैं। थोड़े मोड़े पैसे की बात कोन्या, 15-20 लाख रुपये मिल जाएंगे छोरी ने, छोरी का सहारा लाग जाएगा। अर जै रुपये ना मिले, नौकरी मिल गई, तो फिर इसके वारे न्यारे हो जाएंगे। और जै नौकरी मिल गई, तो पूरी जिंदगी की चिंता खत्म हो जाएगी छोरी की। ठीक सै स्याणा, मैं के नाटू हूँ, अक या हांडा फेरी ना करे, पर जो मैं कहूँ हूँ ना, उस बात पे भी ध्यान दे ले, वो काम जरूरी है। सारी चीज चाहिए टेम पे। मैं सारी समझूं सूं तेरी चिंता ने, पर न्यू बता, तेरे मेरे कहे तै कुछ हो सके है के? सुमन तै भी तो बूझनी पड़ेगी। जब वा ए नाटगी तो हम के कर सकां हां? ठीक सै स्याणा, मैं पूछ ल्यूँगी सुमन नै, पर एक बात तो सै ना, सहारा तो चाहिए छोरी नै, न्यू के जिंदगी कटेगी पूरी। या बात तो कती सही कह स्याणी। जब बाळक चिड़क होते तो छोरी का टाइम पास हो जाता, उनके सहारा जिंदगी काट लेती। अरे अपणे दोनों बाळक कड़ै जा रहे हैं? वे कड़ै जा थे, एक तो गया ड्यूटी पे, अर एक अपणी दुकान पे गया। बहू सै, वा अपणी कमरे में बड़ रही है। ठीक सै स्याणी, तू अपणी छोरी का ध्यान राख्या कर। छोरी पीहर में रहवै जब बोझ बण जाया करै। और के कहूँ सूं, अक बेटी घर नै भारी कोनी हो, गाम नै भारी हो ज्या सै। साल भर जे रहगी ना, तो भाई भाभियां नै भूंडी लागण लाग जाएगी। अर गाम के भी न्यू टोकण लाग जाएंगे, कुंडू छोरी के हाथ पीळे कोनी करेगी, कुंडू छोरी नै क्यों बिठा रह्या सै, 70 ढाळ की बात उठण लाग जाएगी। जब मैं भी जो करण लाग रह्या सूं, छोरी के भले खातर करता हूँगा। दुनिया कहण आळी है ना, वा भला बुरा ना सोच्या करै स्याणा। उसका काम सै कहण का, अर वा कह्यां बिना रह कोनी। क्याहें न क्याहें में कोए बात बणा के ना, अर सरकाण की सोचेंगे। कहण दे ना, दुनिया तो न्यू ए कह्या करै, हमनै तो अपणे बाळकां का भविष्य देखणा सै ना। आज म्हारे में दुख पड़ रह्या है ना, कोई आगे ना पूछै, अक थारी छोरी घरां बैठी है, या बात बण गई। पर काल नै देख लियो, जो राम रमी भी ना करै ना, उन धोरै भी एक बात पाओगे। इसा कुछ ना हो, आच्छे आदमी गैल आखिर में आच्छा होया करै, वो भगवान भी तो बैठ्या सै। ठीक सै स्याणा, मैं तो न्यू कहूँ, तेरा मुँह की कहणी बणै। चा बणा ल्या जा एक कप। बणाऊँ सूं। छोरी गैल माड़ी ए बणगी भाई। माँ तै बात कर लूँ, कई दिन हो गए। हेलो, राम राम माँ। राम राम बेटी, ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं, थारी सुणाओ। बस हम भी ठीक सां बेटी, और के कर रही सै? किमे ना कर रही, बस अब काम करके बैठी ही थी, फिर मैं कह तेरे तै बात कर ल्यूँ। ठीक सै बेटी, तन्नै फोन कर लिया तो मेरा भी जी राजी होगा। अच्छा नू बता। हाँ। वा तेरी नणद अड़ै पड़ी सै, जा ली घरां? ए ना माँ, कित जावे थी? इब्बे तो उसका कोई इरादा कोनी जाण का। तो उसनै काम के लगाए राख्या कर घर में, नू ही फ्री के टिक्कड़ पाड़ेगी तो क्यूकर काम चलेगा? अम्बे, किम्मे काम कोनी करे, दिखे कोनी उसकी माँ, किम्मे काम कोनी करण दे, ऑर्डर चलावै अगली खाट पे बैठी बैठी, पाणी भी पकड़ाणा पड़े है उसतै। न्यू इसकी उरै कै एक दिन पार पड़ेगी। तो तू ही बता माँ, के करूँ मैं? दोनों दोराणी जिठाणी मिल के अर बात करके किमे समाधान काढो। फेर उरै रहवै तो काम करवाओ इस पे, नू थोड़ी सै फ्री फोकट के टूक तोड़ेगी। या बात भी सही कहो है माँ। ठीक है माँ, बात करूँगी पूनम तै। कम तै कम नू तो ना दुख होगा कि फोकट की रोटी खुआऊँ हूँ, काम करेगी तो नू तो रहोगा, लेकिन काम कर दिया, नौकर सै घर में, दो रोटी भी देणी जरूरी है। हाँ, और के। ठीक सै तो माँ, मेरै आगी तेरी बात समझ में, पर इब बाद में बात करूँगी। हाँ, ठीक सै बेटी, आराम तै रह्या कर, घणी धंधे में मत पिस्या कर। ठीक सै। सही कह है माँ, अड़ै हम उसके गुलाम थोड़ी ना लाग रहे, काम करी जाऊंगे। अड़ै रहणा है तो काम तो करणा पड़ेगा। सुमन। हाँ माँ। बेटी, न्यू भुंडा मुँह थोड़ी राखी करै सारियां। थोड़ी बहुत बार हांडै फिरै, बोलै बतलावै अपणी भाई भाभियां तै। तू तो जमा ए न्यू गोडे मोड़े पड़ी है। माँ, मेरे कर्म इतने माड़े थे के जो भगवान ने मेरे कर्मां में यो दुख लिख दिया? बेटी, तू के सोचै है? तेरे दुख सै, हमनै घणा दुख सै, मन्नै अर तेरे बाबू नै। तेरा बाबू तो दो दो दिन रोटी भी ना खावै। जिसकी बेटी छाती पे बैठी हो ना, उस माँ बाप नै पूछ के देख, के बीते है। माँ, इसे बात का तो दुख है, मैं थारे ऊपर बोझ बन गई। इस उम्र में गोदी ना आंगली, इस तै आच्छा भगवान मन्नै ठा लेता उसके नाम का। बेटी, या किसने कह दिया कि तू म्हारे ऊपर बोझ है? तू तो म्हारी बेटी है, इतना हक तेरा है जितना तेरे भाइयां का है। इतना मैं के कहूँ, क्यां का नाम लेके डांटूं? हिम्मत रखेगी ना, हिम्मत का राम हिमाती हो है, और रोए तै राम ना डरे। माँ, मेरे तो कुछ भी समझ में ना आ रहा, मैं के करूँ, अर के ना, मन्नै तो सारा अंधेरा दिखे। बेटी, न्यू तो मन्नै भी दिखे अक सारी जिंदगी पड़ी है आगे। दुख पहाड़ तै भी भारी है। पर मैं तन्नै एक बात पूछूं, जे तू कहंदी हो तो एक बात कहूँ? हाँ माँ। मैं न्यू कहूँ, आगे साथ की तन्नै भी जरूरत पड़ेगी, अर तेरे टाबर नै ढिक्कर पीर में भी सबनै भूंडी लागण लाग जाएगी। बेटी घी में अर धी में बांस आण लाग जाया करे। तेरे बाबू नै कह के अर तेरा सिर ढकण करवा दूँ, किते कोई माड़ा ठाडा घर देख के ना। माँ, किसी बात करे तू? दूसरा ब्याह? और मैं? ना माँ। बेटी, उम्र बहुत लंबी है, कोनी कटेगा जीवन। हर लुगाई नै बहुत दुख होया करे, चारों पल्ले बोझ के चालना पड़े है। माँ, दूसरा कौन के बेरा किसा मिलेगा, मेरे तै आगे दुख बर्दाश्त ना हो फिर। कहवै सै तू ठीक सै, दूसरे नै कोई ढंग तै ना राखे, फिर हम भी के करां, म्हारी छाती पे पत्थर धरे बैठे हैं। हर यो काम तै बेटी कर द्यां तो ठीक रहूं। ना माँ, मैं ना चाहूँ इसा कुछ भी, मैं अपनी जिंदगी एकली काट लूंगी। ठीक सै बेटी, हिम्मत राख, हम तेरे गैल हां, जिसे सां टूटे फूटे। आ जा बेटी, एक आधी रोटी खा ले जिसी भूख सै। ना माँ, मन्नै भूख कोन्या। बेटी, अन्न की बांधी काया है, जब हम गाड़ी में तेल ना घलावांगे तो वा के चालेगी? अर हमने गाड़ी चलानी है तो तेल भी घलाना पड़ेगा। इसे तरियां जब हमने जिंदगी जीनी है तो रोटी भी खानी पड़ेगी। आजा, आजा, मैं भी खाऊंगी और तू भी खाई। स्याणी, हाँ। करी के सुमन तै बात? करी तो थी स्याणा बात, पर के बताऊं, छोरी तो वहाँ ही ना रोपे। मैं तन्नै पहला ही कहूँ था ना, नाटेगी वा, उसने ब्याह ना करना। ब्याह तो ना करना, फिर थम भी देखो ना, कितनी लंबी जिंदगी पड़ी है, बालक चिलक उसके सै कोनी, क्यूकर उम्र कटेगी? इब किसे की जिंदगी पे अपना जोर थोड़ी चालेगा। वो तो बालकां नै ही बेरा है, क्यूकर काटें, क्यूकर ना। हम तो सिर्फ कह सकां हां। स्याणा, पहाड़ मान दुख सै, कोई दुख बांटणिया भी होणा चाहिए। फिर आपां दाब थोड़ी दे सकां हां। जै घणी दाब दी तो छोरी नू सोचेगी अक मैं तो अपने माँ बाप के ऊपर बोझ बन गई। स्याणी, जब तै मैं केस के पाछै लाग रहा सूं। दाब तो कोनी दे सकदे स्याणा, फिर मैं भी उसनै समझाऊँ ही थी। हर स्याणे आदमी न्यू कहा करे, गाड़ी के दो पहिए हो धणी बीर, एक पहिया के सहारा गाड़ी ना चाल्या करे, जिंदगी क्यूकर गुजरेगी? हम बणांगे सहारा छोरी का, ज्यातै तो मैं केस के पाछै लाग रहा सूं, के तो रपिये मिल जाएंगे, ना छोरी नौकरी मिल जाएगी। हम तो सहारा सां ही स्याणा। ठीक सै, कर ल्यो या कोशिश, जे कोए सा काम बण जाए तो। अर मैं तो न्यू कहूँ राम जी महाराज, पीसे तै अच्छा जे नौकरी मिल जाए ना छोरी नै, तो बढ़िया रहवै, अपने पां पे खड़ी भी हो जाए और इसका टेम भी कट जाएगा, भुल्ली पड़ जाएगी। या बात तो तू ठीक कह है। सुमन के करण लाग रही है? के करणा था, बस नू पड़ी रह सारी हाण, यो ही रोणा धोणा, उसके तो के काम सै, आंसू सुक्कणे ना देंदी। स्याणी, तू समझाया कर छोरी नै, न्यू रोण तै काम थोड़ी चालै सै, अपनी तबीयत और खराब कर लेगी वा। थमनै के लागै है, मैं समझांदी कोनी, पर उसनै समझ की जरूरत कोनी स्याणा, उसनै सहारे की जरूरत सै। जिसके मर ज्या बादशाह, रुलदे फिरे वजीर। छोरी ठोकरियां में आगी। कितना सहारा लावां, कितनी समझावां, कितनी छाती कै लावां। छोरी नै देखूं ना, जब भीतर भरया हो मेरा आपका। न्यू करया कर तो, छोरी नै अपने गैल हंडा लिया कर। चाची ताई धोरै बैठेगी, उन गैल बतलाओगी, तो दिमाग भी थोड़ा ठीक हो जाएगा। अर तन्नै बेरा सै, भूल तो पड़ती सी पड़ेगी। स्याणा, भूल पड़ तो जा, फिर कोई पड़न ना देवे। एक बात बता, चाची ताइयां धोरै जाओगी, ओड़ै के न्यारी बात सै? यो ही जिक्र सै, हिर फिर के बात ओड़ै आके डटै, अक छोरी का ठिकाणा कर दो किते। फिर छोरी नै भीतर मरण दे? मैं न्यू ना कहंदी अक भीतर मरण द्यां, पर थम चिंता ना करो, मैं पूरा ध्यान रखूंगा अपनी बेटी का। मन्नै अपने बेटियां के बराबर लागे है, दो प्यारी ना लागदी। अर हम ना संभालांगे तो दूसरा कौन संभालना होगा स्याणा? बस, मैं तो न्यू कहूँ, ध्यान रखे छोरी का, उन्नै दुखी मत पाण दिया कर। ठीक सै जींद। पूनम है, ए पूनम। हाँ माँ। बेटी, मशीन चलाओगी ना? हाँ माँ, कपड़ा तो धोणा सै ही। हाँ तो न्यू करिए, दो सूट तो मेरे धरे हैं बाथरूम में, अर ये सुमन के सैं, एक जोड़ी और मशीन में धरी है, किया ये स्याल धो दिए बेटी। ठीक सै माँ, धो दूँगी। मैं एक बार तेरी ताई भतेरी होर कै जा आऊँ। ठीक सै माँ, जा आओ आप। उनके लत्ते लाते दिखा रखे हैं। ठीक सै बेटी, जा आ। ठीक सै। पूनम। हाँ जीजी। तू कब तक काम करेगी और कितना काम करेगी? के मतलब जीजी, काम तो सारी जिंदगी करना ही सै। तो सारी जिंदगी करना, अपना काम करना, दूसरां का काम करके क्यों अपनी देही नै तोड़न लाग रही है? के कहना चाहवै है जीजी तू? मैं कुछ समझी कोना। ओहो, समझती जब ना, जब तू समझदार होती, तू तो बावली है। हाँ तो समझणा के है, नू तो बताओ। ए, समझणा तो वो है जो मैं समझाण लाग रही हूँ। तू किमे समझाओगी जब तो समझूंगी मैं। देख ले, तू इब भी नहीं समझ रही मैं के समझाणा चाह रही हूँ। एक मिनट, एक मिनट, शुरू तै समझा मन्नै के समझाणा है। समझाण तो लग रही हूँ तेरे तै। सुन, इब या बेबे अपणे रह है। हाँ। सारा काम आपां करां हां। रिश्तेदार होया करे एक आध दिन का, कितने दिन होगे इसनै आई नै, और क्यों करां आपां काम? तो फिर? तो फिर के, काम तो इसनै भी करणा चाहिए, बराबर की तो या भी है। हाँ। एकली खाण खाण की तो कोन्या या। तो यो ही समझाऊं मैं तन्नै, तू काम ना करया कर, कह दिया कर काम कर ले। पर जीजी, सुमन जीजी दुखी भी तो है। ओहो, वा दुखी है तो उसके चक्कर में आपां क्यों दुखी होवां? पर जीजी, आपां उसनै काम की क्यूकर कह सकां हां? ये क्यों ना कह सकते? हाथ पाँव टूट रहे हैं, काया उसकी ठीक सै, राम नै दुख दे दिया, सारी हाण रोए जा है, रोटी खाते हाण तो क्यां चीज का दुख कोनी होता उसनै, आपां उस धोरै काम करवा सकां हां। या बात तो तू सही कहवै जीजी, उसके आण के बाद घर में काम घणा ही बढ़गा, कम से कम खुद खुद का काम तो कर ही सके है वा। और के, और खुद खुद का के, मैं तन्नै कहूंगी एक आधा घर का काम भी करवा लिया करेंगे। एक आधा के छोड़, सारा ही घर का करवा ल्यांगे। नू समझ ले, आपां नै नौकरानी मिलगी वा। आई किमे समझ में? हाँ। चलो शुक्र है, तेरै समझ में तो आई। ले जा इन कपड़ां नै, उससे तो कह दिए। ठीक सै। बेटी, न्यू 24 घंटे दुखी रहण तै कोई फायदा थोड़ी सै। अपणे आप नै नुकसान पहुंचाण लाग रही है तू। अपणी भाभी धोरै बैठ्या कर, भाई हर धोरै बैठे, माँ धोरै बैठे, उन गैल हांसै, बतलावै, बोलै, गुमसुम सी बैठी रह है। मन्नै नू अच्छी ना लागती तू। के करूँ बाबू, मेरा तो क्याहें में मन कोन्या। मन्नै तो ये दीवार भी खाण ना आवै, ना बाहर नै जी करता, ना भीतर आण नै जी करता। के बतलाओ हो बाबू बेटी? कुछ ना, इन्नै समझाऊं था, 24 घंटा गुमसुम सी बैठी रहेगी। समझाऊं तो स्याणा मैं भी भतेरी हूँ, पर बेरा कोनी हम ए पागल सां के। बेटी, यो दुख तो सबकै लाग रह्या सै, म्हारै घणा लाग रह्या सै। भीतर जावां तो, बाहर जावां तो, तू ए दिखै है। अर किसे आदमी के जाण तै अपनी जिंदगी थोड़ी खत्म करनी चाहिए बेटा। यो तो बेमाता का लेख था। भगवान जो कर दे ना, वा झोली मांड के मंजूर करनी पड़े। अर ना बोला चालेगी तो बेटी ढीमरा पाक जाएगा भीतर में, ना मरेगी ना जीवेगी, पागल हो जाएगी, बाटे मार मार जाएंगे लोग। तो मन्नै बताओ माँ, मैं के करूँ, किस तै बतलाऊँ अर के बतलाऊँ? बेटी, तू किसे तै बोलेगी, हांसेगी, जब तो कोई बात करेगा तेरे तै। अर जब तू न्यू गुमसुम पड़ी रही, तो कौन आओगा तेरे धोरै? न्यू कहा करें, ये कपड़े हैं ना, इन्हें सर्फ साबण चाहिए, जब ए सुथरे लागे, ना तो ये भी गंढण लाग जाएंगे। अर हम भी सारे काम करां हां ना, रोटी भी खावां हां, बोलां बतलावां भी हां, बाहर भीतर भी जावां हां। इस दुख तै न्यू बहुत औखा लिकड़्या जागा बेटी, पर क्यूकर लिकड़ना पड़ेगा। हाँ बेटी, तेरी माँ कती सही कहण लाग रही है। इब तू ए बता, तू म्हारे स्यामी नू दुखी होती रहेगी, म्हारै बर्दाश्त हो जाएगी? हम भी तो भीतर भीतर मर रहे हैं फिर। ठीक है बाबू, मैं कोशिश करूँगी खुश रहने की। कितना ही समझा ले छोरी ने, इके कती अक्कल ही नी लागती। तम ए देख लो स्याणा, जमा घसदी जा सै। न्यू देख ले ना, या छोरी ठोड़ बैठी चार रोटी खा जाया करदी, इब एक रोटी मुश्किल तै दिखाऊं सूं। कती सूख के कांटा होगी, न्यू तो थोड़े दिन में सामड़ लेगी या। इकी खुशियां कै नजर लागी भगवान की। बेरा ना कुण से जन्म का कुण सा करम स्यामी आया सै। न्यू कहा करै स्याणे आदमी, अक किसे कोई मर जा ना तो 10 दिन उरे परे के आदमी न्यू आया करै भुल्ली लगवाण खातर, ओ फलाणा न्यू हो गया, धिकड़े का न्यू हो गया। अर पाछे तो स्याणा एकला ने जिंदगी का जंग झोळणा पड़े है। अर म्हारे तो इतना बड़ा दुख पड़ गया। अर बहू देखे ना, कोई सी भी धोरै ना बैठती इसके, अक स्यात पलक इसके धोरै बैठ के बतला लिया, भाई, इसने पूछ लिया, नहा ले, धो ले, रोटी खा ले, कोई मतलब कोनी स्याणा। फिर मैं तो कहण तै भूंडा लगूंगा, तू ए समझा दिया कर उनने। मैं कम तै कम यो व्यवहार क्यों करण लाग रही हो छोरी गैल? इके पहला ही ना दुख सै। वो तो किमे ना कहवै, पर बोलै ही कोनी। छोरे सै, छोरे तो आपका काम लाग रहे हैं। हारे थके आवे, अपने अपने कमरे में बड़ जाए। पर बहू तो घरां रहवै, एक लुगाई तो लुगाई का दुख समझ सके है ना। बेरा ना मन्ने किते न किते किमे कमी लागे। पर चिंता ना करो थम, सारे काम सही होंगे। इस छोरी का आगे भूंडा मुंह थम भी ना करया करो। मैं के भूंडा मुंह कर कर राजी सूं, पर इन्हें देखूं सूं जब जब मेरी आत्मा रोवे सै। के करे है बेबे? कुछ ना भाभी, बताओ के कहो थे? जीजी, ये आपका कपड़ा है और एक जोड़ी मशीन में पड़ा है, इन्ने आप धो लियो और मशीन में थोड़ा सा सर्फ और डाल लियो। ठीक सै? ठीक है भाभी, धो लूँगी। ठीक है जीजी, धो लियो इन कपड़ा ने। तो तम भी सारे दिन सोच में बैठे रहो हो, काम करोगे तो थारा ध्यान भट जाएगा। ठीक है भाभी, कर लूँगी। ठीक है। क्या लग रही? किमे ना, कपड़ा तह करया है। अच्छा। स्याणा, वो सुमन जीजी सारे दिन दुखी रहवे है। या थारी जिम्मेदारी बने है, उस कने बैठ के बोल बतलाया करो, उसने खुश रख्या करो, उनका भी ध्यान बटेगा इस चीज का। ओहो स्याणा, जे हम उसकी गैल बतलावांगे तो घर का काम कौन करेगा? घर का काम भी बहुत घणा हो जाए है, बतलाण का टेम ए ना मिलता। तो स्याणी, तम उसने भी साथ लगा लिया करो काम में, थारा भी काम में हाथ बट जाएगा और उसका भी मन बट जाएगा। स्याणा, मैं तो लगा लूँ काम कै, पर मैं नू सोच कर रुक जाऊँ हूँ, कदे जीजी ने इस बात का बुरा लाग जावे। ओहो, इसमें के बुरा मानेगी? घर का ही तो काम सै, थम करो हो, वा भी कर लेगी घर का काम। अरे एक बात बता, जे काम करेगी तो उसका भी ध्यान बटेगा ना फिर। हाँ स्याणा, मैं भी सोच ही रही थी, अक सुमन जीजी एकली बैठी रहे है, अब इस बहाने म्हारी गैल काम में तो लागी रहेगी। हाँ ठीक सै, बेबे का थम ध्यान रख्या करो, हम तो ड्यूटी पे चल्या जाए, भाई दुकान पे, तो पीछे दी थम हो के माँ बाबू। ठीक सै स्याणा। ल्या, चा चू प्या दे मने। ल्याऊँ बना के। स्याणा, जीजी यहाँ कद लग रहेगी? कद लग रहेगी? हाँ। अरे अड़े रहेगी। और इस बेचारी का के ठिकाणा है बता? सासू सुसरे इसके इसने बड़न ना देते उड़े। हम सहारा हैं तो इसका। तो अड़े तो पूरी जिंदगी बोझ हो जाएगी अपने। अरे बोझ किस तरह हो जाएगी? मेरी भाण है या, अड़े रह सके है, म्हारी भी जिम्मेवारी बने है किमे। हाँ तो जिम्मेदारी बने है, थोड़े बहुत दिन की हो तो दिखा भी दी हमने, और ये पूरी जिंदगी की वो क्यूकर दिखावांगे? या तो दिखानी ही पड़ेगी स्याणी, और के करां तू बता। कितना काम बढ़ जाए है। ओहो, कितना काम बढ़ गया यार एक जनी का। अच्छा, बेरा है कितना काम बढ़ जा माणस की गैल? रोटी, सब्जी, लत्ते, कपड़े, के कोन चाहिए टेम पे? चप्पल, जूते, निरे खर्चे बढ़े हैं। हाँ, या बात तो ठीक सै तेरी, पर यार मैं के कर सकूँ, तू ही बता इब। करना तो के है स्याणा, नू है, म्हारी गैल काम में तो हाथ बटवा सके है वा। हाँ, काम में तो हाथ बटवा ही सके है। न्यू सै काम करवा देगी, थारा भी काम का बोझ कम हो जाएगा। और फिर इसने कह के करवा लिया करो काम, या के नाटे थोड़े है। जीजी। हाँ भाभी। के करे थी? रोटी खाऊं थी भाभी। अच्छा, नू करियो जीजी, मैं ना एक बार इंदु कन जा कै आऊँ हूँ, आप इतने झाड़ू पोछा कर लियो। ठीक है भाभी, मैं कर लूँगी, आप जा आओ। ठीक सै, और थोड़ी तगाजे तै कर लिए। ठीक है भाभी। दीदी, के करो था? कुछ ना भाभी, बताओ के काम था? वो काम तो के था, बर्तन पड़े हैं थोड़े से, थम वे मांज लियो। मैं इतने बाला ताई कानी हो आऊँ, किमे काम सै मन्ने। ठीक है भाभी, आप हो आओ, मैं मांज लूँगी। ठीक सै। सुमन। हाँ माँ। रोटी खा ली के तन्ने? ना माँ, इब तो ना खाई है। हे, इब तो ना खाई है, को डाण होगी? जब तै न्यू कह थी भूख लाग रही है मन्ने। माँ, थोड़ा सा काम हो गया था। काम हो गया था? बेटी, तन्ने इसा के काम हो गया था अक रोटियां का भी टेम ना लाग्या? माँ, पहला झाड़ू पोछा करया और फेर बर्तन धोए। झाड़ू पोछा करया, बर्तन मांजे, क्यों, तेरी भाभी और कड़ै गई? माँ, भाभी और तो बाहर नै जा रही है। के लेण? माँ, ना बेरा मन्ने तो के लेण गई है। हाँ ए। हाँ माँ। कित गई थी तम? ये छोरी नै एकली नै काम लगागी, जो थारा करण का सै, वो काम तम क्यों नी करदी बेटी? माँ, मैं तो ताई बाला कानी गई थी। अरे माँ, मैं जीजी इंदु कन गई थी। हाय, तमने शर्म ना आवे? इस छोरी नै एकली नै काम लगा के अर तम घूमण चली गई। या तो पहला ही दुखी भतेरी सै, और घणा दुख क्यों देवो हो? माँ, हम तो जीजी की सोच के कह गए थे, बैठी बैठी सोच में डूबी रहेगी और जब काम करेगी तो ध्यान बट जाएगा। और थमने बुरा लागे तो आगे तै कहने की टाल कर देंगे। ए, मैं न्यू ना कहूँ अक मन्ने बुरा लाग्या, या बात तो थारी ठीक सै, पर एकली माड़ी अच्छी ना लागे। भाभी नणद रल मिल के कर लिया करो। ठीक सै माँ, हम मिल के काम कर लिया करांगे। ठीक सै बेटी, खा ले रोटी, अर मेरी खातर एक कप चाय की बना दे तू। ठीक सै माँ। अरे कृष्ण, मैं न्यू कहूँ थी, कदे तो अपनी बेबे धोरे बैठ के दुख सुख की बतला लिया करो। छुट्टी हो उस दिन भी थाम न्यू न्यू लिकड़ जाओ बेटा। थारी माँ सही कहण लाग रही है बेटा, तमने नहीं बेरा उसके ऊपर कितनी विपत्ति पड़ रही सै। अर इस टाइम हम उसका सहारा ना बणांगे तो कुण बणेगा रे? उसकी जिंदगी पहला ही बेटा कष्टां में चाल रही सै। तो बाबू, भगवान ने जो कर दी बेबे के साथ, उसमें म्हारा तो कोई दोष सै कोन्या। अर बेबे अड़ै रहण तो लाग रही, थाम रहे बेबे धोरै, अर वे दोनों रहिए उसकी भाभी आरे। इब हमने तो काम पर जाणा ही पड़ेगा बाबू, घरां थोड़े बैठे रह सकां। और के बाबू, मैं कंपनी में चल्या जाऊँ हूँ अर भाई दुकान पे। इब यो काम छोड़ के बैठांगे तो फिर काम ना चलेगा घर का। फिर भी बेटा, थोड़ा सा टाइम तो काढ लिया करो। बाबू, तड़के ही लिकड़ के जां हम तो, अर सांझ नै आके बड़ां हां। एक दिन की छुट्टी करां हां, उसमें आपने बेरा ए है, घर के बाहर के कितने काम हो जां हैं, वे भी करने होवे हैं। बेटा, मैं न्यू ना कहंदी अक सारा दिन बैठे रहो। जब काम पर तै आओ, दो घड़ी तो अपनी बाहण तै बतलावे। अर सारे जणे कोशिश करांगे ना, तो दुख बट जाएगा। एकली तो जंगल में लकड़ी भी नहीं होणी चाहिए, उसनै भी आंधी रड़बा का बहुत दुख रहे। जिबे तो कह्या करें अक 100 जण्यां की लाकड़ी अर एक जणा का भार। न्यू तो माँ, हमने टेम मिले जब बेबे धोरै बैठां हां, अर उसने जो जरूरत सै वा हम पुगाण लाग रहे। और के माँ, और फिर बेबे धोरै बैठ के हम बार बार वे बात करांगे, तो बेबे का मन फेर दुखी होवेगा, वा फेर याद करेगी उन बातां ने। फिर तम बता दो बेटा, तम तो घणे स्याणे सो, के करणा चाहिए? मैं तो न्यू कहूँ बाबू, कोई ढंग का घर देख के बेबे का फेर तै घर बसा द्यां। बाबू, भाई सही कहवै है या बात तो, न्यू के बेबे की जिंदगी कटेगी। तम के सोचो रे, मन्नै बात ना करी होगी। जिंदगी भर का कष्ट सै यो, यो न्यू ना मिटे। पर थारी बेबे नाटै है बेटा, न्यू कह के मैं ब्याह ना करूं। वा सही नाटै है, जे आगे कोई दारू पीला मिल गया तो किमे तो दुख यो हो जाएगा। अर किमे और, क्यूकर टेम काटेगी वा? तो ठीक सै माँ, बेबे अड़ै रह लेगी, अड़ै रहण तै कोई नाटै थोड़े है। इब ताईं रहती आई सै, आगे भी रह लेगी। जिसा हम खावां पीवां हां, रहवां हां, न्यूए बेबे भी रह लेगी, और के करां तो। ठीक सै भाई, भूल पड़दी सी पड़ेगी। मैं तो न्यू कहूँ अक शाम नै दो घड़ी कट्ठे बैठ के बतलावां ना, उरा परा की बात, तो सौ बात याद आवै। अरे बेटा, इस टाइम हम उसका साथ ना निभावांगे तो कुण निभावैगा? ए बाबू, भूल तो धीरे धीरे पड़ती सी पड़ेगी। हाँ भाई, टेम का मलम ना हर जख्म नै भर दिया करै। बढ़िया बन रही है। हाय। हाँ माँ। सुमन कित सै? रोटी बना रही है। रोटी बना रही है? तम खूब भाई, महारानी बनी सोफा पर दोनों जनी चाय पीण लाग रही हो और छोरी नै रोटियां को लगा रखी है। ये तो माँ के बात होगी, दो रोटी बना देगी तो घर में। हाँ ए, छोटा मोटा काम करवा लिया करो। पहले तो बोली झाड़ू पोछा कर लेगी, बर्तन मांज लेगी, इब रोटी भी वा कर लेगी और तड़के खेत में बिलामणी करण चली जाएगी। माँ। शर्म ना आवे तमने? छोटा मोटा काम करवाण वा बालक सै, बराबर की है, थोड़ा बहुत काम करवा भी सके है। ये क्यों करवा सके है? मुंह संभाल के बोल। सही कह है माँ, ठाली पड़ी रोट पाड़े, काम तो करना पड़ेगा। और इसी कौन सी बड़ी बात होगी, घर का काम ये कर रही है। एक घर का काम वा करेगी तो तम के बकरियां बातें लाओगी? तो वा लावेगी के बातें? अड़े ला के बैठा दी म्हारे सिर पे बोझ। ये कहण लाग रही है, थारे तै पहला यो घर उसका सै, जामी सै वा उरे। तो उसका घर सै ना, म्हारे बस की कोनी बैठा के खुआना। अच्छा, इब्बे तो थारली कमाई का बाढा ना लाग्या सै, हम जीवां सारा निरंडवा। तो बना के ना पो के खुआ दिया कर अपनी बेटी ने। तमने न्यू ब्याह के ल्याए सां। क्या हो गया माँ, क्या रोला कर रखा है? इन महारानियां ने पूछो ना भाई तम। के बात होगी? किम्मे ना जी, जीजी सुमन तै रोटी बनाने की कह दी थी, उसी बात पे चिंगर रही है माँ। सही कहूँ सूं फिर, थम के काम करोगी? रोटी वा पो दे, झाड़ू पोछा वा कर दे, बर्तन वा मांज दे, लत्ते आपके आप धो ले। बस, और किमे काम कोनी होंदा? सीरी रला दो किसे के। देख लिया सै ना, मैं कहूँ थी ना छोरी भारी हो जाएगी। और वाए बात जिन बहू ने कह दी, बोले हमारी छाती पे ल्याके बोझ छोड़ दिया। सारे सुन ले स्याणी मन्ने, अर सब किमे देखण लाग रह्या सूं। दोनों जणियां ने कती एक फूटी आँख नी सुहांती वा छोरी। शर्म नी आंती है? तम भी तो किसे की छोरी होगी। इस घर पे उसका भी इतना हक है जितना थारा सै। तो बाबू, इसी तो कोई बड़ी बात भी कोन्या। बेबे काम करेगी, जब तो उसके भूल पड़ेगी थोड़ी पाछली बातां की। अरे बड़ी बात भी कोन्या यार, सारे घर का काम करवाण लाग रही सै। माँ, बाबू, मैं आप कर लूंगी घर का काम। मेरी वजह ते तम लड़ाई मत करो, और के काम करे तो मैं माड़ी हो जाऊंगी? बेटी, काम की बात कोनी, काम तो करे है सब, पर मन्ने तो इनते न्यू कही थी अक इसका भूल घेर द्यो, पर इनने तो झूल घेर दी तेरे ऊपर। नौकरानी बना के छोड़ दी मेरी छोरी। माँ, किसी बात कर रही है? अपना ये तो घर का काम है, और थोड़ा बहुत काम कर ले, क्या हो जाएगा? क्यों करना पड़ेगा? काम करण खातर दो दो बहू रही घर ने, अक सारा काम इसे के लिख रख्या है तमने। माँ, बात सुन ले, जे आड़ै रहोगी ना तो घर का काम करना पड़ेगा, रोटी खावे है। सही बात सै माँ बाबू, इसमें के गलत काम है ये? ये बेबे ने पूरी उम्र अड़े रहना है, तो काम तो करना ही पड़ेगा। बता कब तक ठाली रहेगी? तम और बता दे थारली, वो तो गागे, तम और बोलो। भाई यार सही है कह रहे हैं माँ, काम तो करना ही पड़ेगा, घर में रहेगा तो माणस है। घर में तम भी रहो सो, काम तमने भी करना पड़ेगा। ठीक सै माँ। और तम सारे सही हो, हम हां गलत आड़े तीनू। माँ, बाबू, भाई भाभी के लड़ाई मत करो, मैं आप कर लूंगी सारा काम। के करां बेटी, कुछ समझ में ना आ रहा। एक दुख तो पहला ही पड़ रहा था, यो दूसरा दुख और आ गया। तेरे भाई भाभी इसे खराब लिकड़े आए, ये तेरे दुख न कम करने की बजाय और बढ़ाने लाग रहे सै। सही कहे स्याणा, छोरी ने न्यू ल्याए थे कि किमे दुख कम होगा, हांडा फिरी कर लेंगे, दोणा और दुख हो गया। किसने कहूँ, किसका करूँ? अरे छोरी की तो जिंदगी खराब हो ली थी, इन और माटी मिला दी। मन्ने नहीं सोचे थे मेरे बालक किसे लिकड़ आवेंगे। संस्कार देण में कोई कसर तो ना छोड़ी रोशनी मन्नै इत्ते। भीतर का किसे का ना बेरा पाटै। हमने के न्यू बेरा था अक म्हारी छोरी न्यू बण जाएगी। अर ये छोरी जिंदगी भर खातर म्हारी छाती पे न्यू बैठेगी, ये बात सुणन नै मिलेगी अब। स्याणी। के हो गया? आपां सुमन आला केस जीत गए। अच्छा। म्हारी छोरी की नौकरी लाग गई। हे भगवान, ले छतरी आला, खूब सुण। देख्या बेटी, तेरा बाबू के खुशखबरी ल्याया, एक तो नौकरी लाग गई, ड्यूटी पे जाया करेगी। के होया बाबू? होणा के था, सुमन की नौकरी लाग गई, इब या नौकरी पे जाया करेगी। अच्छा। या तो बहुत बढ़िया बात होगी बाबू। हाँ बेटा, सही कहवै तू, इब या थारे चंगुल तै छूट जाएगी। माँ जी, किसी बात करो हो? कड़े जाओगी बेबे? बेबे आड़े ही रहोगी। हम ही तो सहारा हैं इसका, और कौन सै म्हारे बिना? हाँ माँ, सही कह रही है जीजी। अब इस उम्र में कित ठोकर खाती डोलेगी बेबे, हम ही संभालांगे इसने। हाँ हाँ, इब तो संभाल लोगे। क्यों, सुमन नौकरी जो लाग गई, जब इसमें दुख था, जब तक कदे कोई सा सहारा ना बणे। स्याणा, ये इसने ना संभाले, इसकी तनख्वाह होगी ना, उस खातर बटवाला इनका। बेटी, तू जा, अपना सरकारी क्वार्टर ले लिए और उसे में रहिए, ओड़े ते ड्यूटी पे जाइए, आड़े ना आइए। माँ, बाबू, मैं थारी गेले चालूंगी, मैं एकली ना जा। ठीक सै बेटी, हम भी तेरे गेले चालांगे। जब इननै अपनी भाण ना संभाली, इनकी के गारंटी काल नै म्हारी देखभाल करेंगे कि ना करें? सही कहवै है स्याणा, इसे बेटियां की हमने जरूरत कोनी, जो दुख पड़े में अपना खून का रिश्ता भूल गया। चलो। बाबू, माँ। माँ, सुमन है।